आकाशवाणी। खबरां जगमोहन शर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अल्जीरिया च शहीदें दे स्मारक उप्पर श्रद्धांजलि भेंट कीती। भारत ने कनाडा आसेआ लाए गेदे ताजा आरोपें गी खारिज करदे होई आखेआ जे एह् आरोप कनाडा दी ट्रूडो सरकार दी वोट बैंक दी राजनीति दा हिस्सा न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें ई-माइग्रेट V2.0 web portal ते मोबाइल ऐप दी शुरुआत कीती। सुप्रीम कोर्ट ने अज्ज उस जनहित याचिका गी खारिज करी दित्ता ऐ, जेह्दे च आरोप लाया गेदा हा जे कोविड दा टीका लोआए दे लोकें च शरीरै च खून जम्मने ते होर दुए साइड इफेक्ट सामने आवा करदे न। ते भारती रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें अज्ज आखेआ जे भारत ने वैश्विक सतह दा डिजिटल सार्वजनिक ढांचा विकसित कीते दा ऐ, जेह्दे नै आला म्यार दे डिजिटल माली उत्पाद विकसित करने च मदद होआ करदी ऐ। खबरें दी तफसील। अल्जीरिया दे अपने दौरे दे दूए रोज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज शहीदें दी यादगार मकाम ए शाहिद गेइयां ते श्रद्धांजलि भेंट कीती। ओह् शहीदें दे राष्ट्रीय अजैबघर बी गेइयां, जेह्दे च फ्रांसीसी उपनिवेशवाद खलाफ संघर्ष च शहीद होए दे शहीदें दे नशानियां रक्खियां गेदियां न। द्रौपदी मुर्मू हुंदा अलमोरादिया मैह्ल च औपचारिक सुआगत बी कीता गेआ। भारत ने कनाडा सरकार दे उनें दावें गी पूरी चाल्ली खारिज करी दित्ता ऐ, जिंदे च कनाडा च भारती उच्चायुक्त ते किश होर राजनयिक जांच दे दायरे च न। इस सरबंधै च कनाडा सरकार गी जवाब दिंदे होई विदेश मंत्रालय ने आखेआ जे एह् आरोप पूरी चाल्ली झूठे ते बेबुनियाद न ते एह् कनाडा दी ट्रूडो सरकार दी वोट बैंक आह्ली राजनीति दा एजेंडा न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बक्ख-बक्ख क्षेत्रें च प्रधानमंत्री गति शक्ति राष्ट्रीय मास्टर प्लान लागू करने दी सराहना कीती ऐ। एह् विकसित भारत दे संकल्प गी पूरा करने च मददगार साबत होआ'रदा ऐ। मोदी होरें प्रधानमंत्री गति शक्ति दे शुभारंभ दी त्री ब'रेगंढ उप्पर कल नमीं दिल्ली दे भारत मंडपम च प्रधानमंत्री गति शक्ति अनुभूति केंद्र दा निरीक्षण कीता। प्रधानमंत्री ने एक जिला एक उत्पाद अनुभूति केंद्र दा बी दौरा लाया। उनें मुल्खा दे बक्ख-बक्ख जिलें च उत्पादें दे चयन, ब्रांडिंग ते उनेंगी बढ़ावा देने च मदद करने दी इस पैह्ल दी बी सराहना कीती। प्रधानमंत्री गति शक्ति दे माध्यम ते सरबंधित मामलें दे विभागें च कोयला, स्टील, बंदरगाह, खाद्य ते सार्वजनिक बंड बिक्री जिआं अर्थव्यवस्था दे महत्वपूर्ण क्षेत्रें दे खीरी छोर तगर कनेक्टिविटी कन्नै सरबंधित 156 ढांचागत विधें दी पंछान कीती गेदी ऐ। ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें अज्ज आखेआ जे मुल्ख भरै च एथेनॉल बायोफ्यूल दे 400 पंप खोले जा करदे न। सीआईआई आसेआ आयोजित जैव ऊर्जा सम्मेलन 2024 च बोलदे होई उनें दस्सेआ जे सरकार मोटर गड्डियें दे त्रै बक्ख-बक्ख ब्रांड्स राहें फ्लैक्स इंजन गड्डियां त्यार कराने दी मंशा रखदी ऐ। केंद्री बिजली मंत्री मनोहर लाल होरें अज्ज आखेआ जे जलवायु परिवर्तन बिजली दे क्षेत्र च तैय लक्ष्यें गी हासल करने च इक चुनौती पैदा करा'रदा ऐ। नमीं दिल्ली च लग्गे दे केंद्री बिजली प्राधिकरण दे कॉन्क्लेव गी संबोधित करदे होई बिजली मंत्री होरें जोर देइयै आखेआ जे बिजली दी बधदी मंग गी पूरा करदे होई भारत गी 2030 तगर कार्बन उत्सर्जन गी 1 लक्ख टन तगर घट्ट करना होग। केंद्री संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ ऐ जे भारत ने छड़े 22 म्हीनें च सारे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च 80 फीसद आबादी गी आंदे होई 5G यानी 5G दूरसंचार सेवा शुरू कीती ऐ। नमीं दिल्ली च पंजमीं वैश्विक मानक संगोश्ठी दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई सिंधिया होरें आखेआ जे 5G roll over कन्नै 2040 तगर अर्थव्यवस्था च 450 मिलियन अमरीकी डालर दा निवेश होने दी मेद ऐ। वैश्विक संगोश्ठी बारै मंत्री होरें आखेआ जे एह् वैश्विक संवाद आस्तै इक थंब आह्ला लेखा कम्म करोग, तां जे मानकें उप्पर आम सैह्मति बनाई जाई सकै। मंत्री होरें आखेआ जे दुनिया टैक्नोलाजी ते नवाचार च इक आदर्श बदलाव दिक्खा करदी ऐ ते इस करी मानकें विनियमें दी अवधारणा मती महत्वपूर्ण होई गेदी ऐ। उनें आखेआ जे पैह्ली बारी विश्व दूरसंचार मानकीकरण सभा VTSA Bharat च आयोजित होआ करदी ऐ। उपभोक्ता मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ ऐ जे पिछले 10 ब'रें च भारतीय मानक ब्यूरो BIS आसेआ लगभग 732 उत्पादें आस्तै 150 थमां मते गुणवत्ता नियंत्रण आदेश अधिसूचित कीते गे न। नमीं दिल्ली च विश्व मानक दिवस कार्यक्रम दे मौके पर उनें आखेआ जे राष्ट्रीय मानकें दी अमलावरी गी सरकार आसेआ पैह्ली तरजीह् दित्ती जंदी ऐ। जोशी होरें भारत गी अपनी सर्वोत्तम गुणवत्ता लेई मान्यता दोआने ते भारतीय मानकें गी अंतर्राश्ट्रीय मानकें दा पर्याय बनाने आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नजरिये दी सराहना कीती। उनें एह् बी आखेआ जे सरकार एह् यकीनी करने आस्तै वचनबद्ध ऐ जे मुल्खा दे हर नागरिक गी सुरक्षित, भरोसेमंद ते स्हेई ते उच्च म्यार आह्ले उत्पाद ते सेवां प्राप्त होन। मीडिया कन्नै गल्ल करदे होई मंत्री होरें उपभोक्ताएं थमां बीआईएस मार्क आह्ले उत्पादें दा इस्तेमाल करने दा आग्रह कीता। उपभोक्ता मामलें दे राज्य मंत्री बी एल वर्मा होरें समावेशी विकास गी बढ़ावा देने च मानकें दी भूमिका पर लोऽ पाई ते सरकारें, उद्योगें ते नागरिक समाज बश्कार सैह्योग दे म्हत्तव पर जोर दित्ता। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज दिल्ली च ई-माइग्रेट v2.0 web portal ते मोबाइल ऐप दा उद्घाटन कीता। ई-माइग्रेट पोर्टल च 2.81 लक्ख पंजीकृत विदेशी रोजगार देने आह्ले न ते एस जयशंकर होरें इस गल्लै पर जोर भरेआ जे ई-माइग्रेट v2.0 portal शुरू करना भारतीयें लेई सुरक्षित ते पारदर्शिता पैदा करने दे लक्ष्य कन्नै तैयार कीता गेदा ऐ। उनें आखेआ जे पोर्टल दा नमें सिरेआ तैयार कीता गेदा संस्करण विदेशी मुल्खें च भारतीय कर्मचारियें दे अधिकारें ते गरिमा दी रक्षा लेई सरकार दी प्रतिबद्धता दा प्रतीक ऐ। उनें आखेआ जे दुनिया भरै च खरी चाल्ली प्रशिक्षित कर्मचारियें दी लोड़ पौने आह्ली ऐ। विदेश मंत्री होरें आखेआ जे पिछले किश ब'रें च पासपोर्ट जारी करने दी प्रक्रिया दूनी होई गेदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। सुप्रीम कोर्ट ने अज्ज उस अर्जी गी खारिज करी दित्ता ऐ जेह्दे च कोविड-19 दे टीके लाने करी लोकें अंदर खून जमने ते होर केई साइड इफैक्ट सामने औने दा आरोप लाया गेदा ऐ। प्रधान न्यायाधीश जस्टिस डी वाई चंद्रचूड़ ते जस्टिस जे बी पारदीवाला ते मनोज मिश्रा हुंदी पीठै आखेआ ऐ जे एह् जनहित याचिका छड़ा सनसनी फैलाने दी मंशा कन्नै दायर कीती गेदी लभदी ऐ। अदालतै दूरदर्शन पर सिंधी भाशा दा चैनल 24 घैंटे चलाने दी मंग आह्ली इक होर याचिका गी बी खारिज करी दित्ता। केंद्री संसदीय ते अल्पसंख्यक मामलें दे मंत्री किरण रिजिजू होरें ऐलान कीता ऐ जे 26 नवंबर गी भारतीय संविधान दी 75मीं ब'रेगंढ दे मौके पर मुल्ख भरै दे ग्राएं च संविधान सरबंधी अभियान चलाया जाग। कल छत्रपति संभाजी नगर च मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई रिजिजू होरें हर जिले च संविधान भवन दे निर्माण लेई सरकार दी पैह्लकदमी उप्पर लोऽ पाई। रिजिजू होरें डाक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर हुंदे आवास दा बी दौरा कीता। दिल्ली सरकार राश्ट्री राजधानी च बधदे प्रदूषण दी पछोकड़ै च बम्ब पटाके बनाने, जमा करी रक्खने ते बेचने पर पूरी चाल्ली पाबंदी ला करदी ऐ। एह् पाबंदी अज्जै कोला लेइयै अगले ब'रे 1 जनवरी तगर लागू रौह्ग। दिल्ली प्रदूषण नियंत्रण कमेटी ने इस सरबंधै च आर्डर जारी कीता ऐ, जेह्दे च ऑनलाइन पटाके मंगवाने ते कुसै बी चाल्ली दे बम्ब पटाके चलाने पर बी पूरी चाल्ली पाबंदी रौह्ग। दिल्ली दे पर्यावरण मंत्री गोपाल राय होरें इक सोशल मीडिया पोस्ट राएं आखेआ ऐ जे एह् पाबंदी स्याले दौरान प्रदूषण बधने दी स्थिति गी ध्यानै च रखदे होई लैता गेआ ऐ। उनें दिल्ली दी जनता कोला इस हुक्म गी मन्नने लेई सैह्योग देने लेई बी आखेआ ऐ। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी भारत ते जापान बश्कार रक्षा सैह्योग गी मजबूत करने आस्तै 4 दिनें दे दौरे पर जापान रवाना होई गे न। रक्षा मंत्रालय नै आखेआ ऐ जे इस यात्रा दा मकसद दौनें मुल्खें दिएं सेनाएं बश्कार सैन्य सैह्योग गी मजबूत करना ते सैह्योग दे नमें रस्ते तलाशना ऐ। सेना प्रमुख होर इंजकेआ च जापान दे रक्षा मंत्रालय दे वरिष्ठ सैन्य नेतृत्व कन्नै मलाटी करङन। चर्चा दा मकसद भारत ते जापान बश्कार मजबूत सैन्य सैह्योग गी बढ़ावा देना ऐ। सेना प्रमुख इंडिगिया च रक्षा मंत्रालय दे स्मारक उप्पर श्रद्धांजलि भेंट करङन ते उनेंगी Japan ground self defence force आसेआ गार्ड ऑफ ऑनर दित्ता जाग। केंद्री सेह्त मंत्री जे पी नड्डा होरें आखेआ ऐ जे अंतर्राश्ट्री इकजुटता दी भावना वैश्विक सेह्त सेवा आस्तै भारत दे नजरिये दा मूल आधार ऐ। नमीं दिल्ली च औषधि विनियामक प्राधिकरणें दे 19वें अंतर्राश्ट्री सम्मेलन दा उद्घाटन करदे होई नड्डा होरें आखेआ जे भारत इस सम्मेलन च छड़ा हिस्सेदार गै नेईं, सगुआं इक मजबूत ते मती लचीली दुनिया दा निर्माण करने आह्ला हिस्सेदार बी ऐ। उनें आखेआ जे एह्दा विशे ऐ सलीके सिर विनियमन, सब्भनें आस्तै गुणवत्तापूर्ण चिकित्सा उत्पाद प्रदान करना। भारत दी इस मूल मान्यता मुजब एह् ऐ जे सीमा क्षेत्रें अनुशासन दे पार सैह्योग स्थाई सेह्त सरबंधी हल आस्तै जरूरी ऐ। नड्डा होरें मेद जाह्र कीती जे आईसीडीआरए ना छड़ा ज्ञान दे आदान प्रदान आस्तै सगुआं मुल्खें बश्कार बेह्तर तरीके कन्नै आदान प्रदान आस्तै बी इक मंच दे तौरा उप्पर कम्म करोग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। भारतीय रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें आखेआ ऐ जे भारत दा विश्व स्तरीय डिजिटल सरबंधी ढांचा विकसित होई चुके दा ऐ। इस ढांचे नै उच्च गुणवत्ता ते डिजिटल माली उत्पादें दे विकास च सुविधा प्रदान कीती ऐ। उनें आखेआ जे मुल्ख हून दुनिया दे त्रीये महत्वपूर्ण जीवंत स्टार्ट अप सरबंधी तंत्र दा केंद्र बनी चुके दा ऐ। इत्थें 1,40,000 थमां मते स्टार्ट अप ते 100 थमां मते यूनिकॉर्न न। नमीं दिल्ली च आरबीआई 90 उच्च स्तरीय सम्मेलन गी संबोधित करदे होई दास होरें आखेआ जे वैश्विक डिजिटल क्रांति च प्रवेश करने ते उसी सुधारने आस्तै डिजिटल सार्वजनिक ढांचे च भारत दे अनुभव दा लाह् होर दुए मुल्खें लेई बी बड़ा कारी दा साबत होई सकदा ऐ। डिजिटल मुद्रा दे इस्तेमाल उप्पर रिजर्व बैंक दे गवर्नर होरें आखेआ जे केंद्रीय बैंक डिजिटल मुद्रा सीबीडीसी भुगतान करने दी संभावना रखदी ऐ। उनें आखेआ जे भारत उनें चुनिंदा मुल्खें चा इक ऐ जिनें थोक बिक्री ते खुदरा सीबीडीसी दोनें दी शुरुआत कीती ऐ। दास होरें आखेआ जे एह् प्रणाली क्रिप्टो करंसी कन्नै जुड़ी दी बी गंभीर माली चिंताएं पर काबू पाने च सहायक होग। दास होरें बधदे दुआर पर बी चिंता प्रगट कीती। उनें आखेआ जे महामारी मगरा 2023 च वैश्विक सार्वजनिक दुआर सकल घरेलू उत्पाद दा 93.2 फीसद होई चुके दा हा। इस दुआर दा 2029 तगर सकल घरेलू उत्पाद दा 100 फीसद तगर बधी जाने दी संभावना ऐ। पच्छम बंगाल सरकार ने कल होआ'रदे द्रोहो कार्निवाल दे मद्देनजर हड़ताली डाक्टरें गी अपना प्रदर्शन वापस लैने दी अपील कीती ऐ। राज्य दे मुक्ख सचिव मनोज पंत हुंदी डाक्टरें दी एसोसिएशन कन्नै मीटिंग दे बाद एह् अपील कीती गेई ऐ। डाक्टरें दी एसोसिएशन कन्नै लग्गी दी इस बैठका च कोई फैसला नेईं लैता जाई सकेआ। डाक्टरें आरोप लाया जे राज्य सरकार गी भुक्ख हड़ताल पर बैठे दे डाक्टरें दी कोई चिंता नेईं ऐ ते उसी कार्निवाल करोआने दी पेई दी ऐ। जम्मू कश्मीर कांग्रेस दे प्रधान तारिक हमीद कर्रा होरें अज्ज आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च उमर अब्दुल्ला हुंदी अगुवाई आह्ली औने आह्ली सरकार च मंत्रालय दे पदें दी तलाश कोला मता जरूरी ऐ जे राज्य दी ब्हाली, जमीनें दे अधिकार ते नौकरी सरबंधी मुद्दे उंदे उप्पर ध्यान दित्ता जा। उनें आखेआ जे असें अजें अपने सैह्योगी नेशनल कांफ्रेंस कन्नै मंत्रालय दी बंड बारै कोई गल्लबात नेईं कीती ऐ। उनें आखेआ जे कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस दवै आईएनडीआई गठबंधन दा हिस्सा न ते इंदा मकसद मुल्ख थमां नफरत दी राजनीति गी खत्म करना ऐ। शपथ ग्रैह्ण समारोह च राहुल गांधी हुंदी शिरकत बारै पुच्छे जाने पर उनें आखेआ, एह्दे बारै च अजें गल्ल करना ठीक नेईं ऐ, कीजे उंदी उपलब्धता ते उंदे शैड्यूल उप्पर निर्भर करदा ऐ। जम्मू कश्मीर च हाल च होए दे विधानसभा चुनाएं च जित्त हासल करने आह्ले बीजेपी दे 29 विधायकें दा अज्ज जम्मू च पार्टी सदर दफ्तर च सुआगत कीता गेआ। इस मौके पार्टी दे प्रदेश प्रधान रविंदर रैना होरें आखेआ जे ऐतकी पार्टी ने सदा थमां मतियां सीटां जित्तियां न। उनें आखेआ जे पार्टी दे केंद्री निगरानें दी बैठक च प्रहलाद जोशी ते तरुण चुग मजूद रौह्ङन, जेह्दे च पार्टी दा सदन दा नेता चुनेआ जाग। भारती मौसम विभाग ने अगले त्र'ऊं दिनें दौरान केरल, तमिलनाडु ते आंध्र प्रदेश च भारी बरखा ब'रने दे आसार दस्से न। इस बारै मीडिया कन्नै गल्ल करदे होई सीनियर साइंसदान सोमा सेन राय होरें आखेआ जे बरखा दक्खनी प्रायद्वीप क्षेत्र च उत्तर पूर्वी मानसून दी शुरुआत होआ करदी ऐ। केरल च बी मौसम विभाग ने इडुक्की, मल्लापुरम, कोझिकोडी ते वायनाड जिलें च भारी बरखा दी चेतावनी जारी करदे होई ऑरेंज अलर्ट जारी कीता ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अल्जीरिया च शहीदें दे स्मारक उप्पर श्रद्धांजलि भेंट कीती। भारत ने कनाडा आसेआ लाए गेदे ताज़ा आरोपें गी खारिज करदे होई आखेआ जे एह् आरोप कनाडा दी ट्रूडो सरकार दी वोट बैंक दी राजनीति दा हिस्सा न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें ई-माइग्रेट V 2.0 web portal ते मोबाइल ऐप दी शुरुआत कीती। सुप्रीम कोर्ट ने अज्ज उस जनहित याचिका गी खारिज करी दित्ता ऐ जेह्दे च आरोप लाया गेदा हा जे कोविड दा टीका लोआए दे लोकें च शरीरै च खून जम्मने ते होर दुए साइड इफैक्ट सामने आवा करदे न। ते भारती रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें अज्ज आखेआ जे भारत ने वैश्विक सतह दा डिजिटल सार्वजनिक ढांचा विकसित कीते दा ऐ, जेह्दे नै आला म्यार दे डिजिटल माली उत्पाद विकसित करने च मदद होआ करदी ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।